सबले पहिली त आप जम्मो छत्तीसगढ़िया मन ला छेरछेरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। छत्तीसगढ़ म छेरछेरा तिहार ला धूमधाम ले मनाए जात हवे अउ छेरछेरा तिहार नवा फसल होए के खुशी म मनाए जाथे। ए तिहार के दिन सबो किसान भाई मन के घर म धान के नवा फसल होए ले धान के ढेरी लगत हवे। सबो के घर म धान के ढेरी लगत हे अउ लइका मन ह गाना गात, नाचत, बजात घर घर धान मांगे बर जाथे। छेरछेरा तिहार हर साल पौष मास के पूर्णिमा के दिन म मनाए जात हवे अउ छत्तीसगढ़ म छेरछेरा तिहार 2025 म आज यानी कि 13 जनवरी के हवे। सबो घर के लोगन लइका मन ला धान अउ पइसा देत हवे अउ पूरा तिहार ला खुशहाली ले मनाए जाथे। चावल दे के परंपरा घलोक हे, जेखर पीछे मान्यता हे कि एखर ले सुख समृद्धि बने रहत हवे। अउ ए दिन दान करे के परंपरा घलोक हवे, जेखर सेती धान के दान करे जाथे। छेरछेरा तिहार के दिन अपन देवी देवता मन के पूजा करे ले घर म सुख अउ खुशहाली बने रथे। छेरछेरा तिहार के दिन म शाकंभरी देवी के पूजा पूरा विधि विधान ले करे जाथे अउ शाकंभरी देवी के पूजन विधि विधान ले करे के बाद धान मांगे के परंपरा हे। चाहे वो छोटा लइका मन हो या जवान या बूढ़ा व्यक्ति मन हा, एमन टोली बना के नाचत गात छेरछेरा के दिन म धान मांगे बर घर घर म जात हवे।